तो नमस्ते प्रणाम स्वागत बा हुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहो सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। ऐसे भी अभी नवरात्रि के समय चल रहा बा, लेकिन रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल जबरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी छठ स्पेशल गीत, यानी भोजपुरी में छठ पूजा स्पेशल गीत रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतनी, अपना मन पसंद के गायकी कइतनी, तो 100% बाकी गाना ई छठ पूजा मेरा और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी रउआ के पसंद बा, गायकी के चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, रउआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ समन के निराश भइला के जरूरत नहीं है। कहीं से कि रउआ समन खातिर हमारे एक प्रकार के सॉन्ग लिखिले, चाहे नया कंपोजिशन होखे, चाहे ट्रैक पर होखे, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से। भोजपुरी में लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, सैड सॉन्ग, छठ पूजा गीत, चाहे भक्ति भजन, चाहे वो अपना मन पसंद के कौनो भी अपना फरमाइश के हिसाब से सॉन्ग लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागत, पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, खाई कर लय बा, खाई कर धुन बा, ही रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। अरग के बेरा एगो औरत माई छठी मैया से आराधना करती है कि हे माई, आखिर अर्घ देला के बाद तू रुकबू ना चल जेबू। तो देखी कौना भाव में माई से कहतिया, का कहतिया, कैसे पूछतिया। निर्जल उपास माई पूछले तिवैया, साँच साँच बतिया बताओ छठी मैया। हे माई, आखिर ऐसन काहे करत तारू कि निर्जल उपास माई पूछले तिवैया, साँच साँच बतिया बताओ छठी मैया। होखते अरघा तू त चली रे जइबू, फेरू बोला कबले अइबू, फेरू बोला कबले अइबू। अरे होखते अरघ तू त चली रे जइबू, फेरू बोला कबले अइबू, कि मैया मोरी कबले अइबू। उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाओल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवाओल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकते। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। रउआ सबन के सेवा में हम हाजिर बानी। नवरात्र के व्रत भी चलता, नवरात्र भी हम भी करी भैया, नवरात्र के व्रत में बानी। रउआ सबन खातिर मीटर लेके हाजिर बानी। तो अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना ही, हम तो ही राइटर। रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए रउआ सब सन्मति चाहब। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माँ।